जांजगीर चांपा जिला के शहर अब मॉडल शहर के रूप म विकसित करे जाही। दरअसल एनजीटी ह एला मॉडल शहर बनाए के फैसला करे हे। एखर अंतर्गत जांजगीर जिला के अकलतरा ला विकसित करे जाही। मॉडल शहर के सूची म शामिल होए के बाद अकलतरा म हरियाली के दिशा म अउ ज्यादा काम होही। एखर अंतर्गत शहर म जगह-जगह प्लांटेशन, मुख्य सड़क सहित गली मोहल्ला म रोशनी के पर्याप्त व्यवस्था अउ घना आबादी के अइसे क्षेत्र जिहां के सड़क सकरा हे, ओखर चौड़ीकरण करे जाही। एखर बर जल्दी ही सर्वे करे वाला टीम आही। शहर ला विकसित करे बर प्रशासन ला पत्र मिल चुके हे। शासन ने स्मार्ट सिटी के लिए हमारे जिले के अकलतरा शहर को चुना है। निश्चित रूप से ये जो नॉर्म्स हैं और जो शासन का निर्देश होगा, उसके अंतर्गत इसमें संपूर्ण कार्य करवाया जाएगा और निश्चित रूप से उसको एक स्मार्ट सिटी के रूप में डेवलप करेंगे शासन के मंशा के अनुसार।